इक बारी परतियै थुआढ़ा डोगरी गुलिस्तान न्यूज़ डोगरी च स्वागत ऐ। दुखद खबर जेह्ड़ी रजौरी थमां सामनै आवा करदी ऐ। हून किश गै समें पैह्लें में तुसेंगी जि'यां खबर सनाई कि उत्थै जेह्ड़ा ब्लास्ट होआ ऐ, रजौरी च जेह्ड़ा ब्लास्ट होआ ऐ, रातीं जेह्ड़ा आतंकी हमला होआ ऐ, हून जेह्ड़ा ब्लास्ट होआ ऐ, ओह्दे च जेह्ड़ी दुखद खबर एह् ऐ कि इक बच्चे दी जेह्ड़ी ओह्दे च मौत जेह्ड़ी दस्सी जा करदी ते चार जेह्ड़े जख्मी जेह्ड़े होए न। एह्दे उप्पर ज्यादा जानकारी लैने मेरे सैहयोगी अनिल शर्मा होर, उं'दे थमां लैने आं कि कुत्थै एह् जेह्ड़ा ब्लास्ट होआ ऐ ते जेह्ड़ा रातीं जेह्ड़ा टारगेट किलिंग इक किस्म दी तुस आखी सकदे ओ, रातीं जेह्ड़ा आतंकी हमला, उसगी लेइयै अगला हून केह् अगली जेह्ड़ी सिचुएशन ऐ, अनिल जी? दिक्खो, में इक बार फिर आखना चाहगा कि माइनॉरिटीज ही टारगेट करने दी कोशिश कीती जा करदी ऐ ते देर रातीं बी तुसें दिक्खेआ कि टांगरी दे इलाके च लगभग आखा करदे न कि दो आतंकी न, दो दा गुट नहीं होई सकदा, एह् लगभग चार तो पंज आतंकी होई सकदे न जेह्ड़े त्रै घरें च घुसे न। और ओह्दे बाद जेह्ड़ी हून खबर आवा करदी ऐ कि इक बार फिर उस्सै इलाके च जेह्ड़ा आईईडी ब्लास्ट होंदा ऐ, जेह्दे च चार लोक घायल दस्सा करदे न ते इक दी जेह्ड़ी मौत होई ऐ बच्चे दी। ते इक बड्डी दुखद खबर जेह्ड़ी ऐ, इसलै दिक्खने गी लब्भा कर दित्ती ऐ। कुतै ना कुतै प्रशासनिक तौर पर और सुरक्षा तौर पर कुतै ना कुतै चूक जेह्ड़ी ऐ होई दी ऐ। जेह्ड़े बड्डे पैमाने पर अस दिक्खा करने आं कि राजौरी गी लगातार दहलाने दी कोशिश कीती जा करदी ऐ ते इसलै बी जेह्ड़ी खबर आवा करदी ऐ कि महिला दी बी जेह्ड़ी हालत ऐ ओह् काफी क्रिटिकल जेह्ड़ी ऐ इसलै बनी दी ऐ। और जेह्ड़ा डांगरी दा जेह्ड़ा जेल ऐ ओह्दे करीब जेह्ड़ा एह् हादसा पेश आया ऐ, उत्थै लगातार सुरक्षा कर्मी और बड्डे पैमाने पर सर्च ऑपरेशन चला करदे न। ते जिसलै सर्च ऑपरेशन चला करदा हा ते उस बिच जेह्ड़ा ऐ एह् पूरा हादसा होंदा ऐ। उस तो पैह्ले अस दिक्खा करने आं कि जेह्ड़े सुबह सवेरे दी जेह्ड़ी तस्वीरां असेंगी लब्भियां न, उत्थै पूरा शव गी रक्खियै लोक प्रदर्शन करा करदे न। उंदी मांग एह् ऐ कि जिसलै तक उपराज्यपाल मनोज सिन्हा होर उत्थै नेईं पुजगन ते उसलै तक इंदा संस्कार नेईं कीता जाग। हालांकि इक बार फ्ही परतियै केईं संगठन न, चाहे ओह् विश्व हिंदू परिषद ऐ, सनातन धर्म दे जिन्ने बी लोक न, उ'नें बंद दा आह्वान जरूर कीते दा ऐ, मगर सवाल इत्थै ऐ कि हिंदू माइनॉरिटी दी अस गल्ल करने आं, जि'यां उं'दे आधार कार्ड पुच्छियै उ'नेंगी टारगेट कीता, उं'दे घर बड़े। हालांकि देर शामी अस दिक्खने आं कि हर तुस बी, अस बी, साढ़े परिवार दे सदस्य जेह्ड़ा ऐ ओह् चु'ल्ला बालदे न ते ओह्दे बाद अपना जेह्ड़ा राती दा रोटी दा इंतजाम होंदा ओह् करदे न। मगर जिसलै प्रीतम होर इक कम्म करा करदे हे ते साग पा करदे हे ते ओह्दे बाद असें दिक्खेआ कि जेह्ड़े दहशतगर्द न उं'दे घर बड़दे न ते उं'दे बच्चे गी और उं'दे परिवार गी नशाना बनांदे न। ओह्दे बाद दूए घर जंदे न, फिर 50 मीटर दी दूरी पर जेह्ड़ा दूआ घर हा जां त्रीया घर हा, उत्थै जाइयै नशाना बनांदे न। ते इक बड्डी साजिश जेह्ड़ी ऐ दिक्खने गी लब्भा करदी ऐ कि जेह्ड़ा पाकिस्तान ऐ, एह् पाकिस्तान जेह्ड़ा ऐ लगातार बाज निं आवा करदा ऐ। ते हून लगातार तमाम संगठन ते जेह्ड़ा विपक्षी दल ऐ ओह् मांग करा करदा ऐ कि पाकिस्तान गी जेह्ड़ी ऐ इक कड़ी, और जि'यां पैह्ले दिक्खेआ कि बालाकोट हो जां फिर उड़ी सैक्टर च असें दिक्खेआ कि कि'यां एयर स्ट्राइक होई ही, तो इक बड्डी मांग कीती जा करदी ऐ। मगर राजौरी च इक बार फ्ही परतियै आतंकी जेह्ड़े न ओह् सक्रिय होआ करदे न ते सरकार ते तमाम लोक एल्लै मांग करा करदे न कि सरकार पाकिस्तान गी इक करारा जवाब जेह्ड़ा जरूर देऐ। अनिल जी, अगर गल्ल करचै जेह्ड़ा रजौरी जेह्ड़ा बंद दा जेह्ड़ा ऐलान, जेह्ड़ी काल जेह्ड़ी दित्ती गेई ऐ किश संगठनें पासेआ, अगर एह्दा गल्ल करचै कि जम्मू च बी किश ऐसा गै दिक्खने गी लभदा ऐ कि जे 12 घैंटे दे अंदर दो जेह्ड़े हमले होंदे न। दिक्खो, ते जेह्ड़े दो घटनां होंदियां न, दौनीं च जेह्ड़ियां मौतां जेह्ड़ियां होंदियां न। दिक्खो, बड्डी गल्ल एह् ऐ कि जेह्ड़े संगठन न, चाहे ओह् डोगरा फ्रंट ऐ जां राकेश बजरंगी दा बजरंग दल ऐ, ओह् तमाम संगठन जेह्ड़े न इकजुट न। जेह्ड़ा हिंदू संगठन ऐ, ओह् हिंदू कन्नै कन्नै में आखां कि जेह्ड़े माइनॉरिटी लोक न, सारे इक कट्ठ न। मगर सवाल इत्थै एह् ऐ कि जेह्ड़ा लग्गा करदा ऐ कि इक बड्डी साजिश रची दी ही और रचने दे तौर उप्पर एह्, जि'यां तुसें दिक्खेआ कि देर रातीं ओह् लोकें दे घर बड़े न, ते होई सकदा ऐ कि आईईडी बी जेह्ड़ी ऐ ओह् प्लांट कीती दी होग कि जिसलै बड्डे पैमाने पर सेना दा सर्च ऑपरेशन चलना ऐ ते सेना गी चोट पुज्जै। हालांकि लोकें सेना गी मतलब टारगेट टारगेट होई सकदा ऐ कि हाली एह् अस सोचा करने आं, क्योंकि बड्डे पैमाने पर दिक्खा करने आं कि जेह्ड़ा चोट जेह्ड़ी कीती जा करदी ऐ, ओह् लगातार अस कोशिश करा करने आं कि सुरक्षाकर्मी जेह्ड़े न, उ'नेंगी निशाना बनाया जाए। एह् तस्वीर अस दस्सने दी कोशिश करा करने आं कि साढ़े सहयोगी होर बी, तुस पिच्छे दिक्खी सकने ओ कि रिपोर्ट करा करदे न, ओह् मौके पर न, स्पॉट पर न, और लगातार विजुअल दस्सने दी कोशिश बी अस करा करने आं कि कि'यां साढ़े भारती सेना दे जवान ने ओह् उस बच्चे गी कि'यां चुक्के दा। हाली तक जेह्ड़ी जानकारी सानू मिली ऐ कि लगातार बड्डे पैमाने पर एल्लै रजौरी इलाके च जेह्ड़ा सर्च ऑपरेशन एल्लै चला करदा ऐ कि ज्यादा थमां ज्यादा जि'यां अस दिक्खा करने कि जेह्ड़ी घुसपैठ दी घटना न, ओह् बर्फबारी च होंदियां न, मगर एल्लै पूरी तरह सेना और सुरक्षाकर्मी जेह्ड़े न, उत्थै मुस्तैद होई चुके दे न कि इन आतंकियें गी मौत दे घाट उतारा दित्ता जाए। ते जि'यां अस दिक्खा करने आं कि सुरक्षाकर्मी बड्डे पैमाने पर इसलै सर्च ऑपरेशन बी करा करदे न ते तमाम संगठन दी असें गल्ल कीती ऐ ते जि'यां अज्ज जम्मू च बी प्रदर्शन जेह्ड़ा डोगरा फ्रंट दी तरफा जेह्ड़ा रक्खे दा ऐ और मांग एह् होआ करदी ऐ कि जेह्ड़े राजौरी दे लोक न, इसलै डांगरी इलाके दे लोक न जेह्ड़े, ओह् मांग करा करदे न जोल्ले तक उपराज्यपाल मनोज सिन्हा होर उत्थें नेईं पुजङन ते असें जेह्ड़े शव न, क्योंकि असें जेह्ड़े ओह् शव न, हालांकि उ'नें देश आस्तै अपनी कुर्बानी दित्ती ऐ ते ओह् मांग करा करदे न कि जल्द कोला जल्द जेह्ड़ा ऐ इक जम्मू कश्मीर च जेह्ड़े उपराज्यपाल मनोज सिन्हा होर न, ओह् पाकिस्तान गी इक करारा जवाब देन। अनिल जी, अगर गल्ल करचै तां इस्सै साल जेह्ड़ा सितंबर च जेह्ड़ा G20 सम्मेलन बी जेह्ड़ा होना ऐ ते ओह्दे जेह्ड़ा बैठकें दा दौर ऐ, मीटिंगें दा दौर ऐ जेह्ड़ा, हून गै जेह्ड़ा भारत च जेह्ड़ा शुरू होई गेदा ऐ। क्या उसगी लेइयै कि जम्मू कश्मीर च बी एह् मीटिंग जेह्ड़ी होनी ऐ, क्या तुसेंगी लगदा ऐ कि एह् तार जेह्ड़े उस कन्नै बी जेह्ड़े जुड़े दे न, इक दैह्शत फैलाने दी कोशिश जेह्ड़ी कीती जा करदी ऐ, भारत दी छवि जेह्ड़ी दूए देशें दे सामनै इक खराब करने दी कोशिश जेह्ड़ी आतंकियें पासेआ कीती जा करदी ऐ? दिक्खो, सब तो बड्डी गल्ल ऐ कि जेह्ड़ा पाकिस्तान मुल्क ऐ, ओह् पाकिस्तान लगातार बाज नेईं आने आह्ला ऐ। ओह् सारे जानदे न, ओह् तिलमलाई चुके दा ऐ कि साढ़ा जेह्ड़ा भारत देश ऐ, ओह् G20 सम्मेलन दी अध्यक्षता करा दा। और देश दे प्रधानमंत्री दी गल्ल करना ऐ, ओह् इस पूरे देश दा नेतृत्व करा करदे न। असें दिक्खेआ कि उ'नें कि'यां, हालांकि एह् ओह् घड़ी ही जिसलै असें दिक्खेआ कि प्रधानमंत्री दी माता हुंदी बी जेह्ड़ी डैथ होई जंदी ऐ, हालांकि ओह्दे बावजूद बी ओह् कोई कम्म जेह्ड़ा ना ओह् रोकदे निं हैन। हालांकि उ'नें आखेआ कि देश जेह्ड़ा ऐ ओह् सर्वोपरि ऐ और देश आस्तै असें कोई बी कम्म निं रोकना। तुसें दिक्खेआ कि ओह् कम्म कि'यां चले न। हालांकि लगभग 9 बजे उ'नें अपनी माता जी गी मुखाग्नि दित्ती और ओह्दे बाद जेह्ड़े न अपने कम्म पर बापस दिल्ली लौटे न ते दिल्ली च उ'नें बैठियै जेह्ड़ा वैस्ट बंगाल च जित्थै इक वंदे भारत एक्सप्रेस दा जेह्ड़ा उद्घाटन होना हा, ओह् बी कीता। मगर इ'यै दिक्खियै कि पाकिस्तान साढ़े जम्मू कश्मीर च कि'यां अनुच्छेद 370 हटेआ, कि'यां शांति बनी, उसी दिक्खियै कि ओह् तिलमलाई चुके दा ऐ। और जि'यां G20 सम्मेलन दी अस गल्ल करा करने आं, ओह् G20 सम्मेलन दिक्खियै पाकिस्तान ते जेह्ड़ा चाइना ऐ, ओह् इसलै तिलमलाई चुके दा ऐ कि एह् G20 सम्मेलन दी अध्यक्षता कि'यां करा करदा ऐ, ते जेह्ड़े बाकी मुल्क साढ़े भारत देश कन्नै जुड़े दे न, ओह् कि'यां भारत देश कन्नै जुड़ी चुके दे न, ते ओह् कहीं ना कहीं उं'दी तिलमलाहट जेह्ड़ी ऐ, ओह् पूरी दिक्खने गी लब्भा करदी ऐ, जेह्ड़े उं'दे स्पांसर्ड न। हालांकि कुछ जेह्ड़े स्पांसर्ड आतंकी हैन, चाहे वो हिजबुल मुजाहिदीन ऐ जां फिर लश्कर तोयबा ऐ, जां फिर अन्य संगठन जेह्ड़े न, अपने आप ही तंजीमां बनांदे न। मगर साढ़ी सेना, साढ़े भारत देश दी पुलिस और जम्मू कश्मीर पुलिस लगातार अस दिक्खा करने आं कि जि'यां दिलबाग सिंह होरें प्रेस कॉन्फ्रेंस कीती ते फॉरेन टेररिस्ट जेह्ड़े पाकिस्तान थमां इत्थै आए दे न, जेह्ड़े सदरा बी पुज्जे हे, उ'नेंगी कि'यां ढेर कीता गेआ, असें एह् सारा कुछ दिक्खेआ। उम्मीद ऐ कि साढ़ी पुलिस, साढ़ी सेना और देश दे प्रधानमंत्री और उपराज्यपाल मनोज सिन्हा इस जेह्ड़ा पूरा हादसा होआ रजौरी दे इलाके च, एह्दा मूंह तोड़ जवाब जेह्ड़ा न, ओह् जरूर देङन। जी, शुक्रिया साढ़े कन्नै जानकारी जेह्ड़ी सांझी तुसें कीती ऐ। जानकारी जेह्ड़ी अपडेट जेह्ड़ी थमां सामनै आई ऐ कि इक बच्चे दी जेह्ड़ी मौत जेह्ड़ी उत्थै होई गेई ऐ ते चार जेह्ड़ी जख्मी न, किश महिलां बी उं'दे च जख्मी न ते इक दस्सेआ जा करदा कि इक महिला जेह्ड़ी क्रिटिकल ऐ, यानी कि ओह्दी जेह्ड़े हालात न उं'दे जेह्ड़े नाजुक जेह्ड़े बने दे। अजें के हालांकि उत्थै जेह्ड़े आर्मी ऐ ओह् जेह्ड़ी सर्च ऑपरेशन बड्डे पैमाने पर जेह्ड़ा राती थमां गै उत्थै चलाया जा करदा ऐ ते हून जेह्ड़ा एह् ब्लास्ट होंदा ऐ ओह्दे बाद जेह्ड़ी सुरक्षा बल होर ज्यादा अलर्ट होई गे न ते उत्थै सर्च ऑपरेशन जेह्ड़ा चलाया जा करदा ऐ। एह् जेह्ड़ी जानकारी सामनै आवा करदी ऐ कि जेह्ड़ा राती हमला होंदा ओह्दे बाद हून ब्लास्ट होंदा, हून इक बच्चे दी जेह्ड़ी मौत होई जंदी ऐ ते इक महिला दी जेह्ड़ी क्रिटिकल उत्थै सिचुएशन जेह्ड़ी बनी दी ऐ। ते कोई होर अपडेट जि'यां औंदी ऐ ओह् बी थुआढ़े कन्नै अस सांझा जरूर करगे। किश विजुअल तुसें दक्ख बी जेह्ड़े दिक्खे कि आर्मी साढ़ी कि'यां डटी दी ऐ ते आम लोक जेह्ड़े जख्मी होए न, जेह्ड़े बच्चे न जां होर दूए जेह्ड़े जख्मी होए न, उ'नेंगी अस्पताल पजाने गड्डियां बी मौके उप्पर न ते उ'नेंगी अस्पताल पजाया जा करदा ऐ। कोई अपडेट औंदी ऐ थुआढ़े सामनै फ्ही हाजिर होगे। देओ इजाजत, नमस्कार।